ओके लसो हिजो हामी चार स्वर याङसी पढेर सक्यो कसरी उच्चारण गर्छ हामी त्यसको प्रोनाउन्स कसरी गर्छ भन्ने पढ्न तरिका सिकिसक्यो अब यो माथि गिगु शब्क्यु डेङ्बो नारो त्यसलाई चाहिँ हिजो हामीले आसँग टाल्यो अब चाहिँ कादेखि आसम्म कसरी टालेर चाहिँ त्यसको उच्चारण कसरी गर्छ त कसरी पढिन्छ भनेर आज त्यो सिक्नेछौँ अनि तपाईहरुले एकदमै ध्यान दिनुपर्ने ध्यान गर्नुपर्ने चाहिँ के छ भन्दाखेरि अब कामा टाल्दा कस्तो अब आवाज आउँदो रहेछ कस्तो स्वर आउँदो रहेछ त्यसमा चाहिँ तपाईले राम्रोसँग विचार गर्नुपर्ने राम्रोसँग ध्यान दिनुपर्ने त्यो हुन्छ आज अब हामी याङसी गिगु शब्क्यु डेङ्बो नारोलाई चाहिँ कादेखि लिएर अब यहाँ आसम्म चाहिँ कसरी पढ्छ भनेर त्यो सिक्नेछौँ है सुरुमा अब हामी का गिगु कि का गिगु कि का शब्क्यु कु का शब्क्यु कु का डेङ्बो के का डेङ्बो के का नारो को का नारो को खा गिगु खि खा गिगु खि खा शब्क्यु खु खा शब्क्यु खु खा डेङ्बो खे खा डेङ्बो खे खा नारो खो खा नारो खो गा गिगु गी गा गिगु गी गा शब्क्यु गु गा शब्क्यु गु गा डेङ्बो गे गा डेङ्बो गे गा नारो गो गा नारो गो अब तपाईले यहाँ ध्यान दिनुपर्ने के हुन्छ भन्दाखेरि खा र गा चाहिँ उस्तो उस्तै छ है तर खाको चाहिँ यहाँ खुट्टा सानो हुन्छ अनि गाको चाहिँ यहाँ खुट्टा लामो हुन्छ त्योमा चाहिँ अब हामीले फरक गर्न सक्नुपर्ने हुन्छ ओके अब ङा ङा गिगु ङि ङा गिगु ङि ङा शब्क्यु ङु ङा शब्क्यु ङु ङा डेङ्बो ङे ङा डेङ्बो ङे ङा नारो ङो ङा नारो ङो ओके च्या गिगु ची च्या गिगु ची च्या शब्क्यु छु च्या शब्क्यु छु च्या डेङ्बो चे च्या डेङ्बो चे च्या नारो चो च्या नारो चो छ्या गिगु छि छ्या गिगु छि छ्या शब्क्यु छु छ्या शब्क्यु छु छ्या डेङ्बो छे छ्या डेङ्बो छे छ्या नारो छो छ्या नारो छो ज्या गिगु जी ज्या गिगु जी ज्या शब्क्यु जु ज्या शब्क्यु जु ज्या डेङ्बो जे ज्या डेङ्बो जे ज्या नारो जो ज्या नारो जो न्या गिगु नि न्या गिगु नि न्या शब्क्यु नु न्या शब्क्यु नु न्या डेङ्बो नि न्या डेङ्बो नि न्या नारो न्यो न्या नारो न्यो अब ता गिगु ति ता गिगु ति ता शब्क्यु तु
大小 Q 度，大顶部地，大顶部地，大那鲁多，大那鲁多，他吉古提，他吉古提，他小 Q 图，他小 Q 图，他顶部贴，他顶部贴。他那鲁托，他那鲁托，अब दा पढ्ने बेला र अनि ता उस्तो उस्तो दिक्छ हामीलाई लाग्छ है तर ताको चाहिँ उता खुट्टा अलि उता पछाडिपट्टि गएको छ अनि दाको चाहिँ अलि अगाडिपट्टि आएको छ हामीले त्यो ध्यान दिनुपर्छ है ता र दा उस्तै छ अनि धा र यो ङा उस्तै छ है ङाको चाहिँ खुट्टा सानो हुन्छ अनि दाको चाहिँ खुट्टा लामो हुन्छ भनेर हामीले ध्यान दिनुपर्छ यो अनि योमा चाहिँ हामीले झुकिन सक्नुहुन्छ अनि ता था दा अनि ना पढ्दा चाहिँ सधैँ हामीले अगाडि हामी भिडियोमा भनेको जस्तै जिब्रो टोकेर पढ्नुपर्ने हुन्छ ताको पनि थाको पनि दाको पनि अनि नाको पनि है अनि शुद्ध हुन्छ ओके अब हामी कहाँ पुग्यो दामा पढ्ने बेला दा गिगु दी दा गिगु दी दा शब्क्यु दु दा शब्क्यु दु दा डेंगु दे दा डेंगु दे दा नारो दो अब ना गिगु नी ना शब्क्यु नु ना डेंगु ने ना नारो नो ओके अब हामी पा फा अनि बामा चाहिँ हामीले टोकेर है पा गिकु पी पा शब्क्यु पू पा डेंगु पे पा नारो पो ओके अब हामी फामा पुग्यो है फा गिकु फी फा शब्क्यु फू फा डेंगु फे फा नारो फो बा गिकु बी बा शब्क्यु बू बा डेंगु भे बा नारो बो मा गिकु मी मा शब्क्यु मु मा डेंगु मे मा नारो मो ओके अब हामी जानेछौँ चामा चाहिँ हामी दाँतेस टोकेर त्यसको पछि जिब्रोको टुप्पाले यो पछाडि छुने चा है यो त अब क्लियर आइहाल्छ ओके चा गिकु ची चा शब्क्यु चु चा डेंगु चे चा नारो चो चा गिकु ची चा शब्क्यु छु चा डेंगु छे
छा नारो छो छा नारो छो जा गिकु जी जा गिकु जी जा शब्क्यु जु जा शब्क्यु जु जा डेंबु जे जा डेंबु जे जा नारो जो जा नारो जो वा गिकु वी वा गिकु वी वा शब्क्यु वु वा शब्क्यु वु वा डेंबु वे वा डेंबु वे वा नारो वो वा नारो वो अब हामीले चा छा जा र अनि यहाँ चा छा जामा झुकिन सक्छ है यो माथि यो यस्तो माथि यहाँ तपाईले देख्न सक्नुहुन्छ यसको यहाँ माथि के रहेछ यसरी है यसरी माथि रहेछ नि त्यसलाई चाहिँ हामी चा भनिन्छ अनि त्यस्तो नभएकोले हामी के भन्छ च्या अनि यहाँ छा जा माथि नभएकोले है अनि भएकोले चाहिँ हामी चा छा जा भनेर भन्नुपर्छ यो चाहिँ हामी झुकिन सक्छ याद राख्नुपर्छ है ओके अब यहाँदेखि चाहिँ हामी शा शा है शा गिकु शी शा गिकु शी शा शब्क्यु जु शा शब्क्यु जु शा डेंबु शे शा डेंबु शे शा नारो शो शा नारो शो यो पढ्दा चाहिँ शा यो दाथिने तर यो जिब्रोको यसरी चाहिँ माथि माथिपट्टि टाल्ने यसरी माथि टालेर शा शा यसो भने है अब यो पढ्दा चाहिँ ज अब यो पढ्दा चाहिँ यो जिब्रोको टुप्पाले चाहिँ तल दाँतको पछाडिपट्टि छुनुपर्छ जी जी स स है जिब्रोको टुप्पाले चाहिँ हैन योले चाहिँ दाँतलाई छुनुपर्छ जी जी है जी यसरी यो टुप्पा चाहिँ तल राख्यो अनि जी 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 है जी सा गिकु जी जा गिकु जी जा शब्क्यु जु जा शब्क्यु जु जा डेंबो जे जा डेंबो जे अनि यो जा नारो जो जा नारो जो ओके अब यो चाहिँ सजिलो हा गिकु इ गिकु इ शब्क्यु उ शब्क्यु उ डेंबु ये डेंबु ये नारो वो यो चाहिँ अब भयो अब यो चाहिँ या गिकु इ या शब्क्यु यु या शब्क्यु यु या डेंबु ये या डेंबु ये या नारो यो ओके अब यो रा है रा गिकु री रा गिकु री रा शब्क्यु रु रा शब्क्यु रु रा डेंबु रे रा डेंबु रे रा नारो रो अब ला गिकु ली ला शब्क्यु लु ला डेंबु ले ला नारो लो ओके अब शा यो चाहिँ शा अब यो अघिको चाहिँ हामीले के भन्यो शा अब यो चाहिँ अलि पातलोमा शा गिकु शी शा शब्क्यु शु शा डेंबु शे शा नारो शो है अब यसलाई चाहिँ शा अलि बाक्लो शा यसलाई चाहिँ पातलो अलि
सा सा अब यो चाहिँ सा यो भन्दा पातलो यो चाहिँ सा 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 निकाल्नु पर्यो यो चाहिँ सा होइन है धेरै मान्छेले यसलाई पनि सा भन्ने गर्दा यो सा होइन यसलाई चाहिँ जिब्रो तल राखेर के गर्नुपर्छ जा जा अलि है जा भन्छ यसलाई चाहिँ सा है ओके सा गिकु सी सा गिकु सी सा शब्दु सु सा शब्दु सु सा डेंगबो से सा डेंगबो से अनि सा नारो सो अब हामी कहाँ पुग्यो हामा पुग्यो है हा गिकु हि हा गिकु हि हा शब्दु हु हा शब्दु हु हा डेंगबो हे हा डेंगबो हे हा नारो हो अब आ गिकु इ अनि यो आ शब्दु उ आ डेंगबो ए आ नारो ओ ओके अब हामी यहाँसम्म हामीले कसरी पढ्नु पर्छ सिकिसक्यो अब हामी तपाईले सक्छ भने सँगै मसँग माथि का दिगे नै तल आसम्म हामी बिस्तारै दोहोऱ्याउनु छु है सँगै तपाईले सक्छ भने सँगै पढ्ने होला भएन भने तपाईले राम्रोसँग सुन्नु अनि फेरि एकचोटि म दोहोऱ्याउँछु है का गिकु कि का शब्दु कु का डेंगबो के का नारो को खा गिकु खी खा शब्दु खु खा डेंगबो खे खा नारो खो गा गिकु गी गा शब्दु गु गा डेंगबो गे गा नारो गो nga gigu ni nga shabkyu ngu nga dengbu ni nga naru ngo cha gigu chi cha shabkyu chu cha dengbu che cha naru cho cha gigu chi cha shabkyu chu cha डेंगबो छे cha नारो छो जा गिकु जी जा शब्दु जू जा डेंगबो जे जा नारो जो न्या गिकु नी न्या शब्दु न्यू न्या डेंगबो nye न्या नारो न्यो ता गिकु ti ta shobkyu tu ta dengbu te ta naro to ta giku ti ta shobkyu tu ta dengbu te ta naro to da giku di da shobkyu du da dengbu de da naro do na giku ni na shabkyu nu na dengbu ne na naru no pa giku pi pa shabkyu pu pa dengbu pe pa naru po pa giku pi pa shabkyu pu pa dengbu pe pa naro po ba giku bi ba shabkyu gu ba dengbu be ba naro bo ma giku mi ma shabkyu mu ma dengbu me ma naro mo ओके अब हामी चा गिकु ची चा शब्दु चु
자 댕보 제, 자 나로 조, 차 기구 치, 차 샵규 추, 차 댕보 체, 차 나로 초, 자 기구 지, 자 샵규 조, 자 댕보 제, 자 나로 조, 와 기구 위, 와 샵규 우, 와 댕보 वे, 와 나로 오. अब हामी शा गिकु शी, शा शब्दु जु, शा डेंगबु शे, शा नारो शो, जा गिकु जी, सा शब्दु जु, सा डेंगबु से, जा नारो जो, आ गिकु ई, आ शब्दु वो, आ डेंगबु ये, आ नारो ओ, या गिगु ई, या शब्दु यू, या डेंगबो ये, या नारो यो. ओके. रा गिगु री, रा शब्दु रु, रा डेंगबो रे, रा नारो रो. ला गिगु ली, ला शब्दु लू, ला डेंगबो ले, ला नारो लो. शा गिगु शी, शा शब्दु शु, शा डेंगबो शे, शा नारो शो. सा गिगु सी, सा शब्दु सु, सा डेंगबो से, सा नारो सो. हा गिगु ही, हा शब्दु हु, हा डेंगबो हे, हा नारो हो. आ गिगु ई, आ शब्दु उ, आ डेंगबो ए, आ नारो ओ. फिर माथि देखिए है का गिगु की, का शब्दु कु, का डेंगबो के, का नारो को. खा गिगु खी, खा शब्दु खु, खा डेंगबो खे, खा नारो खो. गा गिगु गी, गा शब्दु गु, गा डेंगबो गे, गा नारो गो. nga gigu ni, nga shapkyu ngu, nga dengbu ngi, nga naru ngo. Cha gigu chi, cha shapkyu chu, cha dengbu che, cha naru cho. Cha gigu chi, cha shapkyu chu, cha dengbo che, cha naru cho. Ja gigu ji, ja shapkyu ju, ja dengbo je, ja naru jo. Nya gigu ni, nya shapkyu nyu, nya dengbo nye, nya naru nyo. Ta gigu ti, ta shapkyu tu, ta dengbo te, ta naru to. Ta gigu ti, ta shapkyu tu, ta dengbo te, ta naru to. Da gigu di, da shapkyu du, da dengbo de, da naru do. Na gigu ni, na shapkyu nu, na dengbo ne, na naru no. Pa gigu pi, pa shapkyu pu, pa dengbo pe, pa naru po. Pa gigu pi,
फा शब्क्यु फु फा डेंगबो फे फा नारो फो बा गिकु बी बा शब्क्यु बु बा डेंगबो बे बा नारो बो मा गिकु मी मा शब्क्यु मु मा डेंगबो मे मा नारो मो ओके अब हामी चा गिकु ची चा शब्क्यु चु चा डेंगबो चे चा नारो चो चा गिकु ची चा शब्क्यु छु चा डेंगबो छे चा नारो छो जा गिकु जी जा शब्क्यु जु जा डेंगबो जे जा नारो जो वा गिकु वी वा शब्क्यु वु वा डेंगबो वे वा नारो वो अब हामी शा गिकु शी शा शब्क्यु जु शा डेंगबो शे शा नारो शो जा गिकु जी जा शब्क्यु जु सा डेंगबो जे जा नारो जो आ गिकु yi आ शब्क्यु वो आ डेंगबो ये आ नारो ओ या गिकु yi या शब्क्यु यु या डेंगबो ये या नारो यो ओके रा गिकु री रा शब्क्यु रु रा डेंगबो रे रा नारो रो ला गिकु ली ला शब्क्यु लु ला डेंगबो ले ला नारो लो शा गिकु शी शा शब्क्यु शु शा डेंगबो शे शा नारो शो सा गिकु सी सा शब्क्यु सु सा डेंगबो से सा नारो सो हा गिकु ही हा शब्क्यु हु हा डेंगबो हे हा नारो हो आ गिकु ई आ शब्क्यु उ आ डेंगबो ए आ नारो ओ ओके अब आज हामी गिकु या गिकु शब्क्यु डेंगबो नारोलाई चाहिँ कादेखि लिएर आसम्म टालेर कसरी उच्चारण गर्छ कसरी पढ्छ भने चाहिँ हामी सिकिसकेको छ अनि तपाईहरुलाई पनि यहाँसम्म भिडियो अन्तिमसम्म हेरेर सिक्दिनु भएकोमा एकदमै थ्यांक यू सो मच अनि फेरि अर्को नेक्स्ट भिडियोमा फेरि भेट्ने छौ भन्दै भिडियो यही टुङ्गाउन चाहन्छु।